समझते हैं। बाइबल में लिखा है ईमान किससे पैदा होता है और सुनना नेशनल जियोग्राफिक चैनल से। किस बात से? सुनना मसीह के। और जब कलाम आप सुनते हैं ईमान आता है, जब कलाम के बारक सुनते हैं ईमान जाता है। सीधी सी बात है। कलाम में लिखा है ना दाहिने मुड़ना और ना बाएं मुड़ना, और फिर लिखा है तब ही तुझे इकबाल मंदी की राह नसीब होगी। अगर आप सरफराज होना चाहते हैं, ब्राइट फ्यूचर चाहते हैं, कामयाब होना चाहते हैं, पाकिस्तान में एक और अजीब कॉन्सेप्ट है। आप अक्सर अखबारों में पढ़ते हैं 12 नौजवान यूनान में जाते हुए कंटेनर के अंदर मर गए। वो ब्राइट फ्यूचर के लिए जा रहे थे। उनके जहन में यह है कि वेस्ट में चले जाएं तो ब्राइट, वेस्ट वालों का तो अपना फ्यूचर ब्राइट नहीं है। ब्राइट फ्यूचर यीशु की सलीब के नीचे आकर खड़ा होने से मिलता है, और ये वो फ्यूचर है जिसको बर्बाद और तबाह नहीं किया जा सकता है। आज रात मैं ये कहना चाहता हूं अपनी बहनों को, अपनी बेटियों को, अपने नौजवान दोस्तों को, अपने हम खिदमत भाइयों को, अगर हम पाकिस्तान में रूहुल कुद्स का इनकलाब, रूहुल कुद्स का सैलाब एक दफा फिर देखना चाहते हैं तो आओ बाइबल मुकद्दस की तरफ लौट जाएं। इससे बड़ा और कोई सोर्स दुनिया के अंदर नहीं है। खुदा ने कहा मैं तेरे साथ रहूंगा, और ये दायमी हजूरी का वादा। खुदा ने कहा इंसान तुझे छोड़ जाए, फर्द तुझसे छोड़ जाए, लेकिन मैं कभी तुझसे दस्तबरदार। तो मसीह ने क्या कहा? उसने तो कहा था मैं दुनिया के आखिर तक हमेशा तुम्हारे। तो फिर हम डर क्यों जाते हैं? बाइबल मुकद्दस कहती है अगर खुदा हमारी तरफ है तो कौन हमारा मुखालिफ है। और ये वो वादे हैं, ये वो कंडीशंस हैं, ये वो अहकामात हैं जो एक खादिम को लिखकर अपने कमरे में लगा लेने चाहिए। खुदा मुझसे क्या चाहता है? वो ये चाहता है तू मजबूत हो जा, तू दलेर हो जा, कलाम पर अमल करने के लिए, दुआ करने के लिए, अपने लोगों के लिए जागने के लिए, और रात दिन तेरा ध्यान कलाम खुदा की तरफ लगा रहे। शरीयत के लिए तेरे लब महफूज हो जाए, कलाम तेरे दिल के अंदर जखीरा हो जाए। जहां तू बोलेगा वहां जरूरत नहीं पड़ेगी कि हीलिंग क्रूसेड किया जाए, वहां पर ऑटोमेटिकली कलाम की कुदरत के वसीला से वो काम होंगे जो बाइबल में दर्ज है। लेकिन आज शाम एक और संजीदा बात की तरफ आपकी तवज्जो दिलाना चाहता हूं। हम सब जानते हैं बनी इसराइल ने यरीहो को फतह कर दिया, लेकिन आज रात हम बनी इसराइल की शिकस्त से भी सीखेंगे। अक्लमंद लोग हर बात से सीखते हैं। कलाम खोलिए मेरे साथ। खुदा ने इनको एक बड़ी फतह दी। यरीहो शहर जो रात आपके लिए खिदमत में चैलेंज किया है, लेकिन अब अपने यरीहो के गिर्द चक्कर लगाने की जरूरत नहीं। यीशु ने कहा अगर तुम ईमान रखो और शक न करो और पहाड़ से कहो कि उखड़कर समुद्र में चला जाए तो वो आपका जो भी यरीहो है, जो भी आपका चैलेंज है, जब हम दुआ करेंगे उसको कहिए यीशु के नाम में चला जाए और वो चला जाएगा। यरीहो फतह करने के बाद अब फतह का नशा ही अजीब होता है या नहीं होता? बड़ा अजीब होता है। बड़ा फतह का नशा था, और इन्होंने अपने आप को कुछ ज्यादा उस बात से समझ लिया जो कुछ ये थे। ओवर एस्टिमेटेड कर लिया अपने आप को। उन्होंने सोचा हमारे लिए तो कोई मसला ही नहीं। बाजुकात हम ईमानदार लोग हैं, हमारे दुआ करने से किसी को शिफा मिल जाए, कोई बदरू निकल जाए, तो हम सोचते हैं खैर चला तो खबया खुदा का होगा। नहीं, वहां पर ही हम शिकस्त की तरफ कदम बढ़ा रहे हैं। एक छोटा सा शहर था जो यरीहो के बिल्कुल साथ था। यरीहो को फतह कर लिया और उन्होंने सोचा यार कोई काम ही नहीं। अब मैं संजीदा बातें आपके साथ करने जा रहा हूं। ये वो मैसेज है जो रूहुल कुद्स ने आज के लिए मेरे दिल पर रखा है, और मेरा ईमान है हम में से किसी की जरूरत है। ये बाइबल मुकद्दस में लिखा है, चौथा बाब खोल लीजिए मेरे साथ। सॉरी ये लंबा हो जाएगा, छठा बाब खोलिएगा। पहली आयत से पढ़ रहा हूं। और यरीहो बनी इसराइल के सबब से, यह लफ्ज यरू नहीं है, यरीहो बनी इसराइल के सबब से नहायत मजबूती से बंद था, और ना कोई बाहर जाता और ना कोई अंदर आता था। खुदा ने कहा इसको घेर लो और इसके गिर्द तुम चक्कर लगाओ, ये गिर जाएगा।
اور پھر آ جائیے 18ویں آیت. خدا نے ان کو کہا اور تم بہرحال اپنے آپ کو مخصوص کی ہوئی چیزوں سے بچائے رکھنا. اور وہ مخصوص کی ہوئی چیزیں کیا تھی؟ لکھا ہے 17 آیت سے پڑھ لیجئے. اور وہ شہر اور جو کچھ اس میں ہے سب خداوند کی خاطر کیا ہوگا؟ مطلب اس میں سے کچھ بھی آپ کو رکھنے کی اجازت نہیں ہے. یہ مخصوص ہے, اٹ از ڈیڈیکیٹڈ, اور اس کی تباہی یہ خداوند کی خاطر ہوگی. خدا نے ان کو کہہ دیا. اور پھر پڑھیے گا میرے ساتھ. فقط رہب کسبی اور جتنے اس کے ساتھ اس گھر میں ہوں وہ سب جیتے بچیں گے, اس لیے کہ اس نے ان قاصدوں کو جن کو ہم نے بھیجا چھپا رکھا تھا. اور تم بہرحال اپنے آپ کو مخصوص کی ہوئی چیزوں سے بچائے رکھنا. ایسی کی ہوئی چیز کو لو اور یوں اسرائیل کی خیمہ گاہ کو لانتی کر ڈالو اور اسے دکھ دو. 7واں باب پہلی آیت. لیکن بنی اسرائیل نے مخصوص کی ہوئی چیز میں کیا کی؟ خیانت کی. کیونکہ اکن بن کرمی بن زبدی بن زارے نے جو یہودا کے قبیلے کا تھا ان مخصوص کی ہوئی چیزوں میں سے کچھ لے لیا, سو خدا کا قہر بنی اسرائیل پر بھڑکا. آج رات جو میسج کنوے کرنا چاہتا ہوں, سیکنڈ حصہ جو اس کا ہے وہ یہ ہے, گناہ ہماری فتح کو شکست میں بدل سکتا ہے. بعض اوقات ہم جب لائف کو ایویلویٹ کرتے ہیں ہم سوچتے ہیں پہلے ایسے ہوتا تھا, پہلے تھا, اب ایسا کیوں نہیں ہے, میری زندگی میں شکست کیوں ہے, میری زندگی میں ہر طرف گھاٹا اور ڈیفیٹنس کیوں ہے, شکست کیوں ہے. اس کا جواب یہ ہے, خدا نے بنی اسرائیل کو کہا جب تم شہر فتح ہو جائے اس کی کوئی چیز اپنے لیے, یہ مخصوص ہے, یہ خدا کے لیے ہے. لیکن ان میں ایک شخص تھا, خواہش موجود تھی. اس نے کہا چلو ایک آدھ سونے کی اینٹ سے کیا فرق پڑتا ہے, چھپا لیتے ہیں. اب خدا نے کو کیمرے تو نہیں نہ لگائے ہوئے, میں کام دکھا لیتا ہوں. اس نے دکھایا اور اس کا سبب یہ ہوا, بائبل میں لکھا ہے, یوں اسرائیل کی خیمہ گاہ کو لانتی کا ڈالو اور اسے دکھ دو. اور جب انہوں نے یہ کیا تو خداوند کا قہر بنی اسرائیل پر بھڑکا. دوسری ایسے پڑھی. اور یشو نے یریحو سے ای کو جو بیت ایل کی مشرق کی سمت میں بیت اون کے قریب واقع ہے, کچھ لوگ یہ کہہ کر بھیجے کہ جا کر ملک کا حال دریافت کرو. فارمولا وہی تھا, پہلے حال دریافت کرو پھر اٹیک کریں گے. اور ان لوگوں نے جا کر ای کا حال دریافت کیا اور یسوع کے پاس لوٹے اور اس سے کہا سب لوگ نہ جائیں, فقط 2-3 ہزار مرد چڑھ جائیں اور ای کو مار لیں. سب لوگوں کو وہاں جانے کی تکلیف نہ دے کیونکہ وہ تھوڑے سے ہیں. چنانچہ لوگوں میں سے 3000 مرد کے قریب وہاں چڑھ گئے اور ای کے لوگوں کے سامنے سے. کاش اس وقت بنی اسرائیل اور آج رات میں اور آپ اس بات کو ریئلائز کر لیں, جنگ جیتنا یہ مردوں سے نہیں خداوند کے ساتھ اس کی حضوری کے سبب ممکن ہے. اگر خدا ساتھ ہے تو یریحو کا شہر بھی برباد ہو سکتا ہے, لیکن اگر خداوند ساتھ نہیں ہے تو زندگی کی وہ آسان چیزیں جن کی بابت ہم نے سوچا میں تو آسانی سے اس کو لے لوں گا, آسانی سے میری ہو جائیں گی, وہ ہمارے نزدیک, ہمارے قریب, ہمارے سامنے ایک پہاڑ بن کر